येस बरकते बाचेले। इत्तेके अद बोना गुना आंदु, मावोरु रोतोर आती मामना गुना। कोरे तप्पु सेले अगा, तप्पु मावा मंता। बारी तप्पु मंता अगा, इत्ते ममोट तान वेमने रांग वेहतारो। अदे लासी तान पिया कोरे इत्तेके मिंजे टोपला पीसे, मावके पेसिता। बारी तप्पु आता, इंजे निमेट गिर इंदवच्चु। बारी इंदवच्चु। बारी इंदवच्चु। बताये नन्ते बैलटोर कोड़ी तीसी ते वेहोन, टाइम ते सेले बती, सीता अवकाशम लासी, माका ताकवार दगे फरक मंता। बान मंता इंजेर इत्तेके, बेयटी आतेकेने विजा टोपली, विजा कोरिया पीतेके, अगा येस वांता, बरकत वांता। बेटिंग आयवकना ये, मरटु विजा टोपला पीसी इंदा कोरिया दोन, अगा मावा रांग आंता। बतिके माकु सरी डांबारो आयना इंजेर इत्तेके, ममोट पहले पेरसा पेनदगा बेटी वाले आयना। अस्के माकुनु रोनु लक्ष्मी लोरे मांता। बेटी आता ये कोरिया मा रोनु दीवे दिरुस्तेके माकु लक्ष्मी लोरे मांता। अदे मावा कोरिया दीवे। मावा ते मियाक मननो। अव मरा सीता, बति मरा इंके तान तत्ता, पूना कोरिया। त कोरिया बान मंदना। कोरिया बसके तेतना, बतल बतल काम कियना, ताना बतल कामु, अद कामु, मरटु वेहता बरकत ताने रज्जु मंता, बती, मावोर आती मामनगा, मावोर बेये बाबनगा, मा तानोर मायननगा, आता ज्ञान पाजे, आता ज्ञान पाजे, आध्यात्मिक ने ताकवाल पाजे, बोर वेहना, बोर तेरी इतुर गुरुरु, इतुर संतकु वांतेर, इतुर महाराजकु वांतेर, इतुर दीक्षा वाले वांतेर, उर्गा उद्दना, तेदना, तो माकुन आता ज्ञान सींता, बत सींता, जंगुबाई सींता, बोरे दूसरों की भी वातनी जंगुबाई के आंदो, ये सींता, पेन सीये, ये सींता, माता सोले पेन सीयो, बद रूपमने सींता, बान सींता, सीता गिर दिसो, अनि येत्ता गिर दिसो। अद प्रकार माकु रायता सीले तयार मंता। बति माकु येतले पदुर सेले। आ पदुर येतल लासी वायना इंजेर इत्तेके, ईता ज्ञान ज्ञान तगा मरट उत्तेके, बगने पेन नगाई, बगने ईता चर्चा कीतेकेने माकु ज्ञान वांता। ए उर बसांगे वेहंतेर, बहांगे ताकंतेर, इंजेरे मोमोट कोई कोई बगला सोतेके, इंके वायवल पीड़ितुनु, वायवल कलियोगुनु, इतु कांडिकुनु, बतल करे माया, पेंदा पूजा पिया वायो, पेंदु येर वाटा वायो, पूजा पेंदा कैता बेके वोयना, बेंदा कैता बेके वोयना, सिराय मुने कीते बेके मुने कीसी पूजा वोयना, बचो पूजा दोसना। सारुं वेर नोरा दोनना, सारुं पूजा दोसना। सारुं दोसना बदले येरुं पूजा आसे मंता। आंता कायो? सारुं वेर नोरो, सारुं पूजा दोसना, इत्तेके येरुं मंता। अब बोना पूजा, बतल पूजा। पूजा दोसना इत्तेके, ओर बतल किंतो, पी इंते सारुं को पांचो सीते नडु मुदी दोसंतो। ते अव पूजा बतल आंदु, अव पूजा बारी सारुं दोसना, येरुरा येरुं दोसना, नालुरा नालुं दोसना, सीविरा सीयुं दोसना, समदिर बराबर दोसंती, बति नडुम पूजा बारी दोसंती, अद पूर्ण पूजा मंदर, अद बारी मंदर। ते मुन्नेतला इन बतल तोहंता, अनि इंके मुन्ने मंता बतल तोहंता। असा पेंदा पूजा मा बतल मंदर। मी डरुक मंते, मी वेरुक मंते, मी नते चुडुर मायना, नंते वेहा परनो। समदे हर सगा तगलो संतटो। नालो इंते सगन, नालो इंते सगन, नालो सगन पूजा मारी किंता। समदे जोरा पूजा दोसंतट। बचो वेरुक मंता, अचो वेरुक ना दोसंतट, नडु मुली दोसंतट। बस इधर मैं आने ले जरे, मी पेदल कुल मुने नन इर्सेर मंतो। नंते मी का चुडुर मायना। बस तपाया, चुकाया ते माफी की किटो। इनु वेहते सोतेके अव लामुली दांता, जंगली गुगे ते वेले खटपट नगा मंतेरो, शॉर्टकट ने वेहची वारना, नाक सीता अवकाशमुनु, बाय इंजेर इत्तेके ने मा बाय वालके टाइम आता, अदेन लासी, मुनि चुडुसा, पाटा रूपम ना देहांतनो, अनि नाक सीता अवकाशमुनु समाप्त कींतोनो, तप्पु चुकाते गिरे माफी कीकिटु, वेहवंत वेले मंजी मंदर बत्ती, टाइम गे सेले जंगुलिंगुरा उपस्थित कीवा टाइम वाता, अदेन लासी, चुडुसा पाटा वेहंतोन, तांगा, नन सीता अवकाशमुनु, इमुन एरंतोन। रे लारे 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 रे लारे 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 रे लारे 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 ला। आरे लारे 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 रे लारे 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 ला। आ पोरो पाटर दन्ने गावाए याले, पोरो पाटर दन्ने गावाए याले, पोरो पाटर दन्ने गावा। आ पोरो पाटर दन्ने गावाए याले, पोरो पाटर दन्ने गावा। आ पोरो पाटर दन्ने गावाए याले, पोरो पाटर दन्ने गावाए याले, पोरो पाटर दन्ने गावा। आ पोरो पाटर दन्ने गावाए याले, पोरो पाटर दन्ने गावा। आ पाड़े मांगे ना दन्ने गावा, राती पाड़े मांगे ना दन्ने गावा, आ पाड़े मांगे ना दन्ने, आया पाड़े मांगे ना दन्ने गावा, राती पाड़े मांगे ना दन्ने। सूड़ा, पोरो पाटर दन्ने गावाते, बता मंता इत्तेके नालो दन्ने गावा मंता। पोरो पाटर दन्ने गावाते नालो दन्ने गावा मंता। अवो आपड़ मांगिना दन्ने गावा, टीपड़ मांगिना दन्ने गावा। आने बोरी वेंगना दन्ने गावा। नोरो डेरिता दन्ने गावा। इतन दन्ने गावानो नालो मंता। इवु दन्ने गावानो इन बारी वेहंतेर इत्तेके मावोर इंके पाटा रूपम नगने, पाटा तगने माकु मावा इतिहास इनवल मंता। तानु ख्याल कीवडंके अवसरम मंता। नावा सेवा मियकुनु, सोर्यल दार्यनु, तादल तमुरकु, अनि जंगुलिंगुल मावुरु, दीक्षादारकुरकुनु, अनि पेदोलकुनु वेहवा मंता की मावा इतिहास ते बगान लिखिसी सेले, बदे ग्रंथ नग सेले, बगान सेले, मावा बाईकना वारवाली पाटंगने मंता, आ पाटनु केंचिकुनु बुद्धिसी, ज्ञान केंची, केंचकिटु, अनि वायवल तरतरगा, आ पाटनु वजिकिसी किरकिरते, मीकुनु अवे मुने काम सीवलिक मंता, पेन अगन मंता, वेन अगन मंता, मा जाति अगन मंता, रीति अगन मंता, अगन लक्ष्मी मंता, अगन धनलक्ष्मी मंता, अगने माकु येस सीवली सबुत अगन मंता, बती अवेकुनु आर्चिकुन डेनवाल मायनल पाजे, आतोर ज्ञानवंतल पाजे। इनु सीनुर नाकु मा बावा सीनुर, मा तादो सीनुर, इत्तेके, निम तैला पीसी वराना निश्चि सीका इत्तेके, अगा पुटवली कोया सेले, मावा इतिहास, मावा पाटा तगने, मावा पोती, अगने मंता, अदेनु, बाई बाई, इंके बदे पाटा वारनो, मरमी पाटा वारनो, बदे साना पाटा वारनीर, बदे पेन पाटा वारनीर, ते अगा मावा इतिहास मंता, अद इतिहास ना केंजतोर वोने, पुटवली मंता। मातेराम बाबांदु, निडुर दाना बाबांदु, आच्ची, तन्वा कालते तन्ना निल्सी, तन्वा बुद्धिते, तन्ना ज्ञानते, आच्ची टेनलुरते, वोनु प्रसाद इनवालु, जंगुबाई सींता। इनु सीयो इंजेर इत्तेके, तैली पीसी सोनेके सीयो, आतल चीज आंदु, जंगुवेन रायताडु, अदेन लासिने, इदु पाटा बतल इंता। बोरी रेंगा ना दन्ने गावा राया, पाड़े मांगी ना दन्ने गावा, बोरी रेंगा ना दन्ने, आ बोरी रेंगा ना दन्ने रागावा, पाड़े मांगी ना दन्ने। आ नोरवा डारी ता दन्ने रागावा, उजवा पेरे ता दन्ने रागावा, उजवा पेरे ता दन्ने। आ नोरवा डारी ता दन्ने रागावा, उजवा पेरे ता दन्ने। सूड़ा, इदु पाटा बतल इंता, बोरी रेंगना दन्ने गावा, अनि आपड़ मांगिना दन्ने गावा, अनि नोरवा डारी ता दन्ने गावा, अनि उजवा पेरे ता दन्ने गावा इंता। इदु टाइम सेले, वेले शार्ट शार्ट नगा नन वेहंतोन। करल मते करल इंटू सेलते, आगा वे बतांगे तन्वा जमी कीतोर वेरे इंटू, नंत मीवोर चुडुर मरी नांदुनो, तप्पा आतेरे, मिमेट माफी कीट इंजेरे, मीकु दंडोस मुजरा कींतोन। बारी इंजेर इत्तेके आपड़ मंगीना दने गावा, अनि चीपड़ मंगीना दने गावा इंजेर इत्तेके बगा मंता इदु आपड़ मंगीना दने गावा? इदु आपड़ मंगीना दने गावा इंजेर इत्तेके मरटु रोनु नाटे बगने दांता। असके बोरे शांति असके ओसी वोनु माफी कीसी वानेके मुने सोरे लिन्नो सोंजी लवड़ी डड़ी तगायो, बदे कुही तगायो, बदे टाका तगायो। अव मंगी पावने येरु टेंसिकुनु कैदक सींतो। अच्ची दांदु आपड़ मंगीना दने गावा। अनि बोरी रेंगना दने गावा इंजेरे मरटु इंतटु। बोरी रेंगना दने गावा मेंजे बतल आंद इत्तेके मरटु कारुन कींतटु, कारुन कींत पेजे मावंगो सेला मियकु निवत केये दांता अनि अदु तोकडुनु इन एरिसेर मोंता अदु रेंग मरतगा ओसिकुनु कींता अनि बेंकी तानु निवतु दोसंतनु इदांदु बोरी रेंगना दने गावा। अनि नोर्वडारी दने गावा इंजेरे इंतटु, नोर्वडारीता दने गावा इंजेर इत्तेके मरटु मावा पेसा पेनगा नोर्वकये डारीतुनु कियना अनि उस्मकनये पेरेता गाटो निवत कियना। इदु नालुते सकनगा मनंता बोने ओळकियो, ओळकिसेलये बती महागत मात्रम इंके नोर्वडारी उस्व पेरेता नेकी तोलेगाने मातादु इंकेडगे ताकसेर मंता, इंकेडगे महागा पेसा पेंदगा नोर्वडारीता ममटु डोपता कींतो इंकेडगे साक्षात्कारू महागा डारी पिरांता। मावा रोने महागन मंता पेनो, नन ओळकीगेर मंदर मीकु, ओळकीगेर सेले मंदरो, मावरो, दादल गरिगेर मंदंतोरो, लोकरिये, मेघनिक देवु इंजेरे, ओनो तमुना आंदुन नना, नंगे हेरे कुमराना आंदुनो, अदे लासी नना, नावा, वेहचेर मंतोन की, बतल गिरे, ओंडे गिरे वेहका इत्तेके, इता वेवेले चर्चा मंदनो, बती इंके टाइम सेले, ना सीता अवकाशमुनु, मी नाटनुरकुनु, अनि नातोड़ वाता, जंगुबाईकुनु, अनि सोरिया दारिया, अबिडल वातुरकुनु, संपिरकुनु, उंदी जोका, कोटि कोटि दाबटना, दंडोस मुजरा कींतोन। जय पेसापेन। जय। जय जंगुबाई। जय। पांडी कुपार लिंगुन। जय। पांडी कुपार लिंगुन। जय। काली कंकाली। जय। जय सेवा।